નમસ્કાર ભારતના સમુદ્રી ક્ષેત્રો અને સીમાઓની કેન્દ્રમાં રાખીને લખપતથી શરૂ થયેલી સીઆઈએસએફની ની સાયકલ યાત્રા જંબુસર તાલુકાના કારેલી ખાતે આવી પહોંચી હતી આ સમુદ્રી તટોના સુરક્ષા બ્લેકમેલિંગ તેમજ નશાના વેપારના ઘૂસણખોરી જેવા વગેરેના રાષ્ટ્રીય સુરક્ષાના પ્રશ્નોને ધ્યાનમાં લઈને લોકોમાં જાગૃતિ લાવવા માટે સીઆઈએસએફ દ્વારા પશ્ચિમ અને પૂર્વ બે જગ્યાએથી અલગ અલગ સાયકલ યાત્રાનું આયોજન કરવામાં આવ્યું છે જેમાં પશ્ચિમ ક્ષેત્રની યાત્રા કારેલી ખાતે આવી પહોંચી હતી જ્યાં ગ્રામજનો દ્વારા તેમજ કંબોઈના મહંત વિદ્યાનંદજી મહારાજ દ્વારા આ યાત્રાનું ભવ્ય સ્વાગત કરવામાં આવ્યું હતું આ યાત્રામાં કુલ પંચોતેર સીઆઈએસએફના જવાનો છે અને જેમાં ચાર મહિલાઓનો પણ સમાવેશ થાય છે લખપતથી શરૂ થયેલી યાત્રા પચીસ દિવસની યાત્રા કરીને કન્યાકુમારી ખાતે પૂર્ણ થશે कन्या कुमारी खाते पूर्व विस्तार यात्रा जमा को मेरा नमन जोड़ा सभी को जय हिंद जय जाए भारत आज हमारी ये साइकिल रैली आपके सामने है इस रैली का मकसद है सुरक्षा के बारे में तटीय सुरक्षा के बारे में तटीय क्षेत्र में रहने वाली जनसंख्या को अवगत करना हमारी इस रैली के टोटल पार्टिसिपेंट है पिछहत्तर जिसमें चार महिला साइकिलिस्ट है लखपत से दिनांक सात तीन दो को इसका उद्घाटन माननीय गृह मंत्री जी ने किया है तथा विभिन्न तटीय क्षेत्रों से होते हुए आज ये आपके पास में दिनांक सोलह तारीख को पहुंची है हम इस रैली में पूरे पश्चिमी तट को कवर कर रहे हैं जिसमें गुजरात दमन दीव महाराष्ट्र गोवा कर्नाटक केरल व इसका समापन 25 दिन बाद कन्याकुमारी में होगा इसी प्रकार से हमारी पूर्वी तट पे भी रैली चल रही है जो कि 25 दिन बाद हमें कन्याकुमारी में मिलेगी पूरे रैली का मकसद है कि तटीय क्षेत्र में होने वाले अपराध स्मगलिंग ड्रग्स और टेरिस्ट एक्टिविटी के बारे में तटीय क्षेत्र की जनसंख्या को अवगत कराना तथा तो इस रैली का आदर्श वाक्य है सुरक्षित तट समृद्ध भारत हमारा इस रैली में टोटल पूर्व पच्चीम इलाके एक सौ पच्चीस साइकिलिस्ट है चौदह महिला साइकिलिस्ट है जिनमें और इसका शुभारंभ हमारे रेजिंग डे के दिन हुआ था माननीय गृह मंत्री द्वारा और आज हम यहाँ पे पूरे गुज, गुजरात की जनता ने हमें इस रैली के दौरान बहुत प्रेम सम्मान दिया है जिसके लिए हम उनके रणी हैं तथा बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करते हैं जय हिंद जय भारत जय जय गर्वी गुजरात